ले रे, पी रे, ये सर्दी कैसे छोड़ही रे? पीबे ता। मैं नी पियंव, मोला बने नी लागे। ए टूरा, सिरप पी ले रे, अइसन जिंदगी भर रेमटा रबे रे। हाँ, त तिही पी ले ना। तोर सही रेमट बोहे रहते त मैं खुद पी लेतेंव, जाने। हाँ, त मोला सर्दी धरे हे ना। मैं पियों ना, झन पियों। ते मत बोल बीच में। कहीं कर बिलवा। एक कन तो हे रे, पी ले ना। मैं नी पियों। अच्छा, ये सिरप पिए बर नाटक करत हे। अब नहीं पियों कहात त काबर जबरन पियात हे चाची? एक दिन होतिस त चल कहाते का, एकर रोज के तमाशा हे। नहीं पिए त नहीं पिए, मैं तोर साइड हो रे नागेश। अउ लल्ली बीच में बहुत बोलत रहिस, चल तोला पियाबो। हाँ, मोला सर्दी नी धरे, मैं का पीहूँ? भारी बोलत रहा, अब तोला पिए ला लागी। अब पी ना पी हवा कर, आ। चौक मत मार दूँ तोला। अरे, आ कर, आ। त सर्दी छोड़ दिही बे तोर। ले बेटी, बता तो वो नमक लगे हे कि नहीं लगे हे? हाँ, अम्मा। नमक तो ठीक हे, अम्मा। हाँ, तो अतका कन सब्जी ला दुनों झिन कहाँ खा सकबो? अरे, टेंशन काबर लेथस दाई, मैं तो हम सुबह शाम खा लेबो। ले ठीक हे बेटी, जल्दी खा, तहाने महू खाहूँ। हाँ, अम्मा। चल तो छत के ऊपर में घुमा। अच्छा, अच्छा, चला। जा त बेटी, तोर ममा ल पूछ के आबे, कुकरी साग खाही का? हाँ, अम्मा। कहाँ कहाँ हे ममा आ जाथे रे, सुबह शाम खाए ला भी नहीं मिले। कैसे चलत हे काम धाम? काम धाम तो सही चलत भाई, लेकिन घूमे बर टाइम नहीं मिले साले ला। ममा, तोला दाई भात खाए बर बुलावत हे। का सब्जी भाजी? चुचुटिया। खाबे चुचुटिया? मैं नहीं खाऊं रे भाई। नहीं खाऊं, जा, जा। हाँ, ममा। दाई, ममा कुकरी सब्जी नहीं खाऊं कहात हे। अरे का हो गे वो टूरा ला, आज कुकरी सब्जी नहीं खाऊं कहात हे? दुकान को सुन तो मनीष। का हो गे दीदी? कैसे ते भात नहीं खाऊं कहात हे? अरे वो चुचुटिया सब्जी नहीं खान दीदी। अरे चुचुटिया सब्जी नो हरे, कुकरी सब्जी हरे। तोर बेटिया चुचुटिया सब्जी बताए दीदी। वाह, झूठ बोलत हे दाई, कुकरी सब्जी बताए। बता यार, का सब्जी बताए? चुचुटिया बताई। अबे भैया, तोरे सेती हरे सब हा। पूरा बेकार आदमी हे। एक तो ऐसे दिमाग खराब हे, उते एक्स्ट्रा दिमाग मत खा, चुपचाप पेल। ए भैया, एला देख तो। का होहे? कोन जन भैया, आवत रहेन बने साला रास्ता में बंद हो गिस, चालुए नहीं होवत हे। देखा एला। साले समझे नहीं आइस यार, कैसे अचानक बंद हो गिस ते। या, चालू हो गिस। ससुर। चालू तो हो गे, लेकिन ते बिना ऑयल के ना गाड़ी ल फुल चलाए हे, इंजन काम मांगत हे। बिना ऑयल के चलाए? अबे रुक ना, तोला बतात हूँ। त कतना खर्चा लाग जाही? 4-4.5 हजार के खर्चा लगही एमे। ले ना त बना दे रे बे, शाम तक आत हूँ मैं। चल ठीक हे, चाबी ल छोड़ दे रे। अबे भैया, मोला एक बात समझ नहीं आत। अब काय समझ नहीं आत हे बे? ओ दिन तोला सर्विसिंग कराए बर 500 दे रही, त ऑयल कैसे सिरा गे? बता ना। अबे ओकर तो मोर सेटिंग के रिचार्ज करा दे हूँ मैं। सेटिंग के चक्कर में मोला रंग। चल। कहाँ चलत बे? गाड़ी बर कहाँ ले पैसा लाना हो? तोला पैसा चाहिए? हाव, तोर कर हावे दे ना भाई। मैं कहाँ पाहूँ? तोर घर में हवे 55 कट्टा धान, ओमे तीन कट्टा ल मार दे पार। अउ बाबू जान डरही तबे? बाबू का निपोर जानी होता है। अरे फेर काकर फोन आ गे रे? हाँ दाई। के किलो कुकरी लाए रहेस रे? अरे 2.5 किलो तो लाए रहेंव। अरे वो 2.5 किलो नहीं पूरा, तोरो बर भी नहीं बाचे। अरे मैं वो सब चीज ला नहीं जानत हंव, बचा के रखबे, मैं आवत हंव। हाँ हाँ, ले जल्दी आ। हाँ हाँ, बस एदे पहुँचनेच वाला हंव। हाँ हाँ, अरे खतरनाक हे मन। जात हस ममा? घर जात हंव भांची। हमरे घर तो बने ममा कुकरी साग, खाबे त खा ले। ऐसे का? रुको भांची। हाँ दाई, वो सब्जी ले ना, उही से निपटा दे, मैं भांची घर खावत हंव। हाँ ले ठीक हे। हाँ हाँ। कतेक अकन ले रे भांची? 1.5 किलो तो मंगा रे ममा। 1.5 किलो? अरे आज तो मजा आइस। दे दे जल्दी दे, जल्दी जल्दी। भात ह थोकिन गिल्ला हो गे मनीष। अरे सब चले दीदी, तो दे ना पहली वो। अरे अउ डाल ना दीदी, बने असन डाल ना वो। अरे खात पुरती रे, छोड़बे मा। अरे नहीं छोड़ंव ना दीदी, दे ना ते वो। सब्जी, सब्जी, हाँ, आवत हे, आवत हे, आवत हे। ये सब्जी नहीं दीदी, बाद में खाबो ना। कुकरी सब्जी ला ना दीदी, कुकरी सब्जी लो। ओ कुकरी सब्जी लान दीदी, एल कल खा लेबो, जा ना वो कुकरी सब्जी लाबे। कहाँ निपोर अभी कुकरी सब्जी पाबे रे? कहाँ ले पाबो दादा हमर रात दिन के कुकरी सब्जी ला? का ममा रोज रोज कुकरी सब्जी मांगत रही, जा चुपचाप खा। अच्छा भोकवा बनाय भांची मोला वो। भोकवा ला भोकवा नहीं बनाही त अउ का बनाही? नहीं खांव मैं अतेक अकन गिल्ला भात ला। तोला दाई सुझा दी ममा। तोला त मैं सुझाहूं भांची। माँ, जल्दी भात दे वो, भूख लागत हे। ये ल धर। आज फिर करेला रांधे हो? पोसाय नहीं, तेला रांधथों। त काला खा डारबे रे? बस त कुकरी रांधते त। अभी सावन चलत हे, काय भगवान ला नाराज कर देबे का टुरा? मैं कोन हों? ते मोर बेटा हरस। आओ, मैं लइका हरंव। लइका भगवान के रूप होथे। पहले मोर हक परसन करो। चुपचाप खा। हेलो भैया, तुम्हर का का साग हे? कुकरी साग बने हे। सही में? त काय ठगहूं बे? काय बे? कुकरी साग देना हे। ओला खा डरेन बे। ओतलेच बेरा नहीं बताते। अरे त काय साग हे केहे त बता देंव। आज तो सारा हड़हड़ नहीं छोड़ों रे। अरे ज्यादा गुस्सा नहीं करे, शांति से काम ले। ते चुपचाप रह दीदी, ते ओ सारा मोरे संगवारी होके मोरे घर ला लूटे ल देखही। तोर कतना पैसा लगत दीदी हो? अरे गुस्सा मत कर, शांति से बात कर ले। अरे कतना लगत हे तेला बता तो। 1500। ले जात हों। अरे फोन लगा के पहली बात कर ले। अरे वो नहीं समझे दीदी हो। लगा बोलेंव ना। लगात हों। हेलो। ते दीदी पैसा कब देबे रे? नहीं दंव रे सारा तोर पैसा ला, तोर दाई ल बुला, तोर ददा ल बुला, तोर बबा ल बुला, जेन ला बुलाना हे बुला, नहीं दंव पैसा, नहीं दंव। देखे दीदी एकर अकड़ ला, ए सारा हड्डी ला ना मैं बतात हों, रुक रे तोर बर आवत हों तोर बर। ले आ, आ। मैं हो जाऊं ममा। अरे नहीं लेगंव जा। आगो, आगो, आगो। अरे चल भाई ये। वहां बैठे सारा हड़हा, आज ये हड़हा चमकावत हे, भांची उठी जा तो। हाँ ममा। अबे चुप ना रे भाई, मैं कहात हंव बे, मैं तोर सर तीरन बात कर दहां। अब मैं पेपर में फेल हो जाहूं ना। अरे कैसे गोठियाथस ते, कैसे फेल होबे? मोर बोर्ड पेपर हे, पेपर नहीं दिलाहूं त फेल नहीं होहूं गा। त तें तीसरी बस पढ़थस। अरे वो दिमाग खराब मत कर। अरे इसने हुड़दंग ह कोई समस्या के समाधान नो हरे, समझ गेस? मोर जी कैसे लगत तेला मैं जानूं। कैसे बे तोर नाक 12 महीना बोहाते रहथे अउ ठंडा के दिन में सुखावत हे? यही तो टैलेंट है मुक्कू। कहूँ अजीबे लइका हरस बे। अरे मुक्कू। हाँ। अरे चल ना थोड़ा तेंदूकोना ल आबो। तेंदूकोना? आओ। चल तो जल्दी गाड़ी मोड़। अबे भैया महू लेग ना, महू चिल्ली दबा कहूँ। अबे ते लइका हस, तोला सबे जगह थोड़ी किंजारत रहबो बे। सुन ना, लइका वइका मत बोल, नी लेगस त झन लेग, समझ गे? लइका नो हरस, लइका नो हरस ते। हमर असन बड़े हस बे, हमन कर सकथन, तइसने कर सकथस ते? अरे हाँ, ते जो भी कर सकता, वो भी मैं कर सकता हूँ। ले त 19 के पहाड़ा सुना। अब बोल, बोला बस नहीं जानूं। 1 रुपया अंडा वाला बिके रही। भैया, तुम्हारे करा लूडो खेला तो बरतिया ला माना धुमालदार का मत कुल ऐसा रात को गदक गदक नाचा था। माँ कसम। या, चल तो रे मुक्कू, हमन एक घाव ठुमाक के आबो रे। ते भाई, ते झूठा का, दूसर के बारात में नाचे जाता, ते तोर बिहाव करना कैसे जी मुक्कू, हमन बराती में नाचे पाबो। अरे बेचारा शादी त कर लेतिस, मगर लड़कियों मिले तब। 2-2 साल हो गए, आखिर चिपरा फेंका जात, फेर कानी खोरी तलोक नहीं मिलत। भाई, भाई, जल्दी खाली पर कब तोर शादी होई तेला? अबे तुमन एकदम मजाक उड़ा देथव बे। मोर बिहाव होही भाई, पउर साल होही। चल बइगा मर बिचरवात हंव। मोर हाथ ला देख के बता त बइगा, मोर बिहाव कब होही? ये सारा बेटा मन मोर डिड़वा मरही कथे। बता तो। बिहाव के लिस्ट में तोर नाम नहीं है रे बाबू। काय बे भाई, आप कैसे करबे? जय हो।